फिर भारत माता की, भारत माता की। अज्ज तिरंगा रैली दा आयोजन विधान सभा हलका जम्मू नार्थ दे मिश्री आला थमां शुरू होआ। एह् जेह्ड़ी तिरंगा रैली ही, इसदी अगुवाई पूर्व मंत्री ते भारतीय जनता पार्टी दे उपाध्यक्ष श्री श्याम लाल शर्मा होरें कीती। इस मौके उप्पर मती तदाद च जेह्ड़े भाजपा दे कारकुन हे, खास तौर पर इस रैली च एह् दिक्खने च आया कि जेह्ड़े युवा कार्यकर्ता हे, बड़ी मती तदाद बिच अपने मोटरसाइकलें उप्पर इस रैली च आए दे हे। ते जेह्ड़े दक्ख तुस दिक्खा करदे ओ, एह् शुरुआती दक्ख न। जिस बेल्लै साईं पैलेस मिश्री आह्ला, जेह्ड़ा कि जम्मू अखनूर रोड उप्पर स्थित ऐ, उत्थुआं एह् जेह्ड़ी रैली ऐ, बडलै शुरू होई। और एह् रैली जेह्ड़ी सिद्धे बन तलाऽ गेई। और एह् जेह्ड़ा क्षेत्र पौंदा ऐ, एह् जेह्ड़ा इलाका पौंदा ऐ, एह् विधान सभा हलका जम्मू नार्थ च पौंदा ऐ, जिस च भारी तदाद च जेह्ड़े कारकुन हे भारती जनता पार्टी दे, उ'नें शिरकत कीती। और एह् जम्मू अखनूर रोड उप्पर तुस दिक्खा करदे ओ कि एह् जेह्ड़ी रैली ऐ, जि'नें अपने अपने मोटरसाइकलें उप्पर ते गड्डियें उप्पर तिरंगे झंडे लाए दे न, इत्थूं गै इस रैली दी शुरुआत होई। और एह् रैली जेह्ड़ी ऐ, मिश्री आह्लेआ शुरू होंदे होई पोरखू, गुमपुल, दमाना, दमाना, फ्ही मशीन दमाने बिच होंदे होई नागबनी पुज्जी और उत्थूं पडोली, फ्ही बरनाई ते फ्ही बरनाई दा खब्बी बक्खी मुड़दे होई सिद्धे जेह्ड़ी ऐ, एह् बन तलाऽ आह्ली बक्खी गेई। और एह् तुस दिक्खा करदे ओ कि बडलै जिस बेल्लै कारकुन किट्ठे होआ करदे हे साईं पैलेस, और बड़ी मती तदाद बिच जेह्ड़े खास तौर पर नौजवान जेह्ड़ा कारकुन ऐ, ओह् इत्थै किट्ठे होए और उत्थूं भारत माता दे जैकारे लांदे होई एह् जेह्ड़ी बाइक रैली ही, एह् अपने गंतव्य आह्ली बक्खी जेह्ड़ी ऐ, एह् भारी तदाद च तुस दिक्खा करदे ओ कि एह् जेह्ड़े लोक न, एह् जेह्ड़े कारकुन न भारती जनता पार्टी दे, एह् इस रैली च शामल होने ताईं। और तुस दिक्खा करदे ओ गड्डियें उप्पर जेह्ड़े झंडे न, ओह् लाए गेदे न। और उत्साह तुस, और खास तौर पर जिस बेल्लै भई अपने एह् नेहियां रैलियां होंदियां न, जिस च साढ़ा जेह्ड़ा कौमी झंडा जिस रैली च लग्गे दा होऐ, और जेह्ड़ा उत्साह जेह्ड़ा साढ़े नौजवानें दा ऐ, ओह् बहुत ज़्यादा जेह्ड़ा ऐ, ओह् बधी जंदा ऐ। और तुस दिक्खा करदे ओ कि नौजवानें दा जेह्ड़ा उत्साह ऐ, अपनी चरम सीमा पर ऐ। और इत्थूं एह् रैली दी जेह्ड़ी शुरुआत ऐ, ओह् होआ करदी।